बाप रे बाप भैया गाहे भुंजिया बेरा बन गुलाए तनी तनी देती त ना ठीक हो गई त साला लुइये बेसी चिरा गुला हमरा से मैया मैया रे ए भौजी अरे जल्दी आबू सन खाए कि तालाब बन के रखी बा कसो में खाने में हम दिमाग खराब को कर रख देते से एकदम से ना जल्दी ना ही तो दक बंद कर रख दे हम तलब एक खीस पर है त का करते से रे हमरे भी इतना टाइम नहीं के देखला सन ऊपर से पेट जब पेट जरी नु तब तनी के बुझाई कि क्या कहाला कबे से चिल्लात नरेटा फाड़ के सुनत नहीं के का रे वो कबे से बुझी जी बबुआ लैट्रिन क देले रहे तोकरे धोए कोई रनी धोए कर रहू ए जे लोकत है के खाना बन गुल बजाई हाली से दी सब कोई खा लस कहां से बुखार लस अजी बुझी जी के तनिए बनौले बानी हतनिए के बनाबो कितना खा बुझा देख चरबिया का लौकत नहीं खे धर ए बुझी ये तनी में के कर होई बताई तहार होखी बिना बिना ई बताई कि इतनी के खाई बुझी जी बताई रहुए ले जा हई ह त चका छिपा लेके आवत रे छिपा ना गमला वो गमला एही में खाए भूख लगल बा क दिन के खाई लागल बताओ ऐसे तू करबे तनी के जियम जामा जा 10 बरस जिए के वहां एको तू हाथे पे खाइबो दे दी आई तर नथ ने के खुलाते तसली में दे दी तारा का तसलिए में दे दही चढ़ावल बटे बियाह गोना में नैन और बनी तो ना पहनी अच्छा ये पूछे जी बता माने खोल के रखा त नहीं खे नैन घर बाड़ू तो अजी पूछे जी ए हाथ छिपा हो देख का के में कबेला पठमे के अपला सब प्लस हमरा के कांसी और दे दी इतने कौन हमर कौन हो तो ना जनाई धोआ के हाथ तुरिए दे हम रुक जा तो क्या करते रे बबी हैं अरे रुक ना रे दिमाग खराब कर रखा तो सोने का ऊ तूने में पेट ओकर डरा हो भाई का है मुर्गी के दाना खा देले बड़े भाई खा चीज बता नहीं जितना काम करबे तते न खइबे जा ए बच्ची जब बाजारी तो ऐसे ही हो खेला खा कालू हो पूछो ना बुझी जी ले जा कहानी पाउन जी फोन कइले रहने कहत नहीं आवे खाती अब कब जाए कह दे अभी ना जाई दू बरिस हो गइल न रौरा के जी कह दे अभी ना जाई अभी यानी का मोटाई झरे के बा हमारा आए हाथ ना रही तो हाथ ना मोटा मोटा के देह चर्बिल बस मैया तू कितना मोटा थे कितना तू खाता रहे रे गैस बना के पेटवा फूलल बा खतनी अच्छा चुप रहा जी नहीं ना रे हम चुप रहा ढेर बोला मत ठीक बा हमनी के हवा से पेट भर गए थी फूल गइल बटे तहार गैस खूब हवा से पेट फूलता हमू जानता नहीं ना रही तो कितना मर खात रहू जा खइला बिना एकदम टूटल जाता नहीं मुंह जाना मर जतो तो खाना कम से कम खा तू जा चार गो बाल बच्चे बाउन जा दे तनी का देले बड़े भाई काम धंधा तो कुछ बा ना बाहर भी तो सब जाए के लेके तारा खाइला बिना लइका कमरा खाता ना अंदर खा लो गइल बा दे रे तनी मुनी दे कैसे तू को बहिन यही बहिन है ये बहिन है से तारे का भाई निठल्ला रही नु हमर ना रही से बढ़िया ठीक रही ठीक बा ना बाहर भीतर जाए के कमाए के बाद धमाए के बाद दिन भर 12 बरस घर में रह के बच के हुरे के बा खाली ठीक है सुन ले आ तू खो हम ना खाई जा मत खा ना खा टेंशन जा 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 हाय हम खाई ना हाय है नहीं खे परवा हो नहीं खे परवा जा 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 हवा है तो है जा तू खइबो के तोरा को बंद करी काहे रुरा ऐसे करत ला तार भातरा छोड़ के गोइल बा ल खाइए आतल तो फिरी के आइल बा बताई हम तो नहीं कि कनी का कही अपन कितना तार लोलवा चलता देख लोला तार कुछ दिखा कितना तार लोलवा चलता ओकर ना दुनिया खींच दा हमरा के बुझा और तो छलनिया मार के काट दे अभी ये हे भगवान खत मुदइयो कैसे मत दे हिंदनी में हाथ चुके शरीर में हिंदनी में पेट भरी चल धर को हाथ तक और हड़ंगा लेके आओ और हड़ंगा जा जा ये हमारा कपड़ा में क्या करता हूं जा मुझे जे तुमसे और दे दी पेट जब को मार के सगे चला के अभी देख ला रीति रिवाज सीख कैसे क्या करे के बा अरे बाप रे बाप मारी का गुठा चला के हो आए मारी का ढेर हमरा कहती मम्मी से ले लेनी राव बुढ़िया राव तो चर्बी झरते राव जो आ ढेर तू करते इसले तू तुमसे हमरो के दे दे भगबो के ना हो उठबो के नहीं जैसे सब जन के सोचे कर दे हम बतावा ए दादा ना रही हम तो कितना तार के धरे रही सन
खा खा के बुझाता हेंगा भइल बैसन ना एको काम बना धंधा बा आ खाली दिन भर चबेना के खा के आ मोटाई के हाल जानते जा आगे सब दिन के मोटाई झारम अभी चिंता नहीं खींचा। चल हमनी के सोचता है जाए तो बहिन ही लेकिन अब ढेर महटिया गुनी अब हम लागत है कि एजा के चलती चला चलती हैं हमनी के कमाई धमाइल हमनी के सब संपत्ति आ के जे मालिक बन बड़ी हतने नहीं भात जोक के दे दरी बारे बा हैं आव तू अब कह तू दो तरह वो नौ शर्म कर देंगे देखिए तू ए जी बताई त ठीक हो तटे हमरा के हमर भैया के बोला के भेजवा दी हमनी के घरे ऐसन कुल ना होला जनी जैसे ए जी हो तटे। अरे जे तो का करियो तो हमू जानता नहीं हमरो बहु बीतता हूं तू तार सामने ही तो कदम भात लसिया लगता कुछ के दाना छिटतिया हैं बताई मोय धन छैत रहते हुए ऐसे करो तरी हमरा से नहीं से बर्दाश्त हुई जनी हमरा भूखे बुझाता हमरा बोल नहीं खे जात बताई तो आखिर काहे ऐसे करत है जरा वो सबके मुंह नहीं खे ई रहती और माई नहीं की जिया तरह और बहनिया के जल्दी चलावत तरी। अरे मतरियो के तो कुछ नहीं खे बुझत ना भौजाइए कुछ बुझतिया हैं मोय बाकी मन बिगाड़े करे मतरिए के ह असही के बबी तू एथिम काम मत कर खा कुमार में खा सूत तो सुतावो लोग जब अपने पर पल तो बुझाते क्या अजी हाया के कहिया ले औरी रहम अभी धन बटोरी है ही ढेर बचाई है देखा दें कौन बचाओ तारी हम तोरे वाल लिया चली हमरा के जैसे हम एजे ना रहम हमरा के नैयर पहुंचा दिया त बाहर भीतर हमरा के लिया चली बताई को दिन पेट काट काट के आदमी जी हीरो रे बोली हम झूठ पेट काटे के नहीं खे अब पेट साटे के बा भेलू ढेर दिन कर तंग हम देख लेनी हम दिमाग हमारा सनकल जाता पूरा सनक जाइनु तो बढ़िया से सुधार देवे रखे इहे रही तो हम ही रहब तो रो रहे थी को दिन भेज दी नहीं आके हमरा से अथी नहीं के होगा जाननी ऐसा लगी एक पाहुन दामाद कैसे बना सही है फोनो सलाह नहीं कहत के ये कैसन बिया कैसन नहीं के उहे लवाइस लेकर भेजिए देले बा हां तो मर्दो कुछ ना बुझत होई मर्दो कुछ ना बुझत होई जब भैया हमनी के जब भाई होके हमारा नहीं बुझत कुछ हुई तो अपना मौत के सास ससुर का बुझत हुई वो जो तंग मचैले हुई ऐसे नहीं जो आइल बड़ी जो भाई बाप पे शासन करे आइल बड़ी वो तो पता ना चलता कि नहीं के चलता कि नहीं जे आगे चलावत तरी फायदा माने करा का होता कह तरी के तोनी के चर्बी आ गइल बा सब खा खा के मोटा गइल बा तोनी के मोटाई झरे आइल बनी बताई तो हम कौन और से मोटाइल बनी मोटाई झरेली ये बिको सुलका है हैं कि खइबू तो मोटा जा आ ना खइबू तो दुबारा जा हैं कर लोग जनता लोग करे के बाद ठीक होता पर्दा गिराओ लोग पर्दा बढ़िया ले ना पर्दा गिरा के खियाओ तो लोग खियाओ रो आदमी बतियावेला खुरुपी के तो बात तो लागी ना हसुआ के बात करे हां हमरे भाई भी जब नहीं फोन करे आ जान जाइयो भी हम बोलावा तनी देखे हम ना बिरदंग मचाला दे तरवा कहो ओ जे का शिकायत तोइबे हो देखो मैं हमर मन से गरम हो गेल बिया अभी जान जे के जाई पे करी नहीं है नो बाकी कसम मनाए परी भाई का कर बगरा के हंसा ताड़ू खाए का जने का करत ऐसन घर में आए हई बतावे एगो हमर लड़की भी खइला बिनुनु रोवाइन पर मन हम सब कुटी काटे के हमरा मन नहीं के करत लेकिन हम का करे काम बा तो करही के न परी हाय मन करते जे सूत जे जीव धनवान भय खत हुए हाय मैया खेलवड़िया तला फला भइल बिया तला फला एकरा नियन बेटी से तो मुदइयो के मत द हबकी में चल जाई नु ससुरा हमको हबो ना बोलाए हम काम नहीं कर एकदम जीव नगना का गइल बटे एकदम खइला बिना बुझा तटवे के आई मैया रुकी आव तनी कहां जा तड़ू चाची जी मांगत रहनी हसुआ कोई के सामान कोनो दे दिया फिर याद ना परिनु तो कहे त का जने हम नहीं खी जानती है एगो कहानी सीख लेल बड़ू सामान दे देबो कबू का जने हम नहीं खी जान मम्मी जी बताई रहू खइला बिना एकदम बुझा त टूटल जाता ना आदमी खइला बिना हमर दे फूल गइल बटे एकदम में उहे त हाल त आज जब गति बते न हमार गति बउए अरे दादा ए मम्मी मसीना में के तकिया हो जे काहे गिरा देले बड़ू तकिया गिरल उलेगन गिरा दे ऐसा ए मम्मी जी रोवे बताई बुची जी कैसे करे के चाहिए आए ससुर इतन भई ने अपना ससुरा नहीं की जाते खाली घर में रह के खाली ऐसे कर दनी हमनी के कने तू तो भाग जाई हड़ो हम तो कर माइन हनी लागत अब हमरो के मुंगा दी हम ना जियम अब ढेर दिन हम ना जियम जान जाई हां खइला बिनु अजीब हमर मन भइल बुझे तो हुलावत
हम तो खुद ही ने हुल आवता अरे जी मम्मी बाप जी। हो ए बा। मम्मी जी ना होई त कह दिन हम अपन नैहर चल जाता नी। कम से कम 2 महीना रहम तो जीवे एकदम सरसत रही ना। हाय हे हिक कन्या। भखाइम ना। हिक भखैला हमरा कितना दिन हो गए त कितना बरिस होखल जाता टू बताई मम्मी जी। हमरा तो हमर बालो बच्चा के एकदम खैला बिना तूर देले बाड़ी। का अब आय हम कही का कही। आय एक से तो बुझाता टे कि अरे एक आदमी कटता के हमरा ले। हमरा से नहीं खबी कुल होत हो कन्या। बताई मम्मी जी कि एक आदमी के खाए भर बनावा तड़ी आ पूरा आदमी पूरा परिवार के खियावा तड़ी यही बताई से तो त खेलवाड़िया ससुरावा में एकरा बास नहीं के होत। यही से ससुरा में नहीं के रहत और जो सही करते तो मार के भगावत सनु। हाय बुझाते नहीं के आदमी कमात काहे के बउए तो खइबे ना करी तो कैसे जी कैसे रही कैसे चली। सब मर उरिया जती का करी धन्यवाद दौलती बटोर के हमरा ती नहीं के बुझात। कोई कनी हम तो कहम पाहुन मेरी फोन करा आ बुलावा आ ओकरा के भगावल जा। मम्मी जी हम तो कहबे कहनी लेकिन तपर भी कहत है कि ना हम अभी ना जाए तहन लोग के कहला से हम चल जाइम अभी हम काहेला अभी जाइम। ऐसे तो कहत है ई ना जइहन और ना हमने के हिक भर खाए के मिली। बताई कने तो मम्मी ही जी कुछ हम तो उपाय कैसे हूँ कर। बानी तो हम बर्दाश्त कर लेनी लेकिन छोटकी कनिया बिया नया नुचर बिया ऐसे दुबर पातर बिया। आए रवा अरे जनता ही ना बनी कि ज्यादा हाँ खाना उना कने ना खइला के वजह से हवा मार देवेला भगवान करस नहीं कैसन हो को। कने मम्मी जी हवा वो मार दी तो का होई। हाय कने कुल मत नाम लो हम तो बूढ़ पुराने बानी हमरो के हवा मार दी कब कब घोलट जिम कोनो जानन लाइके। हाय खाली खइला बिना आदमी टूटल जाता ना मम्मी जी लेकिन तब पर भी बुच्ची जी के समझ में नहीं खे आवा। अच्छा कन्या तू ही कुछ उपाय कर अच्छा ना बताई मम्मी कन्या। जी ससुरा में ऐसे करती तो चल बनत रहे है नैहर में कौन आके भाई भौजाई पर मतारी पर इतना शासन चलावेला जी। अरे का जाने कैसन लंगटी नहीं है जाता नहीं यहाँ भी फोन कह के कहे कि रउआ हमरा के लिया के चली जहाँ रहतनी ओई जगह अरे तू अपन बाल लोग बच्चा चल जे के बुझे लिया तो के हम चलम हम। कैसे रहम। हम एजे जी के का करब हमरा के तो खइला बिनु मुआ दे। हे भगवान ई का हटे त आटा हटे। आई पैकेट के आटा काहे घराम धइल बा। रोटी बना के खा ली का नीमक तेल घस के ही पे आ खा ले हम आ कोई जनबो ना करी। पहले देख ले पढ़ ले यहाँ सबे ह ना खाए वाला। का करतौ नया नहर बारू तब तारा के छोड़ देतनी ठीक बा। आइंदा कभी कोनो सामान के हाथ मत लगाई हो का बुझाई। चल जा उठा था चल जा घर में अपना। हे भगवान जी यहाँ के तो अब छीन के धो के चल गनी अब तो देख ले बनी अगर हम कौची छीले रही रे। ये दीदी जी देखी ना आई आटा रहे धोले बनी 1 किलो के आटा। मैं पॉकेट वाला तो सोचने नु कि जल्दी से 2 रोटी बना के खा लेती थी जी भूखे रहल नहीं के जल्दी। ए कनिया अब कैसे हूँ ए जिगवा न रही के पड़ी काहे न कि घर में एकदम ढेर शासन चलावे वाली हमनी के ये खेल कर ननदिया समझ ला के इतना जोर से भूख लगल बा ना बिछोल एकदम की का बतला बुझाता कि छटपटा तब मियाज एकदम में। अच्छा रौरे बताई दीदी जी ई कहाँ तक से ठीक हटे कुल बताई भैया जी कमाते बानी हमरा घरे कमाते बानी बाबूजी भी खेती बाड़ी करते बानी फिर सब कोई के रहते हुए यहाँ के काहे इतना शासन करतनी के हड़ी हमनी घर के मालकिन बने वाला बताई रौरे। ए कनिया मम्मी जी कपार पर चढ़ा के रख देले बानी शुरुए से जब हमें घर में आइल तबे से ऐसे करेली। हम बहुत खुश रहनी ना कि ज्यादा शादी बियाह हो गइल अब हमारे एकदम दिल के सुकून मिली लेकिन दिल के सुकून ना मिली रात दिन चैन सब खींच ले बाड़ी समझ ल। आके जिगवा गोर के रखले ही रहत ई बताओ शादी बियाह भइल बाटे अपना ससुरा रहे खातिर के जिगवा रहे खातिर लेकिन ए जीवे रहत सब मम्मी जी के बाबूजी के कारनामा बाबा कनिया ना और कुछ दिक्कत ना रही। हे भगवान हम का करी हमर तो बुझाते नहीं के गइनी हम फोन करते पीछे से आगे हमरा गोड़ पहुआ के गिर गइनी कहतनी अपना घर के बात दूसरा घरे ना कहल जाला उतार ही तई ना तई हटे भाई बात से कहबो आज तक तो हम अपना नैहर नहीं के कहले लेकिन का करबू। लेकिन दीदी जी अब हमरा से बर्दाश्त नहीं के होगा तो अब हमरा कहे के पड़ी मने बेइज्जती के चलते हम भूखे मर जाइनु बताई रौरा भूखे कोई ना मरी। कनी अपन नैहर फोन करके कह द हमू जतनी बब्बा के पापा भी फोन लगा ही जत रहनी तार मोबाइलवा कहाँ बाटे तार मुदा मोबाइलवा मोबाइल में हमारा रिचार्ज खत्म बटे वहां के मोबाइल से हम करत रही छोटका वाला से जतनी अथी फोन कर के कहम कि जहाँ रहुआ बानी ओ जीवा हमरो लिया चले हमर बालो बच्चा के लिया के एगो चली। बात बताई त यहाँ के अपना ससुरो में ऐसा ही करी ना बुची जी। ए बचिया का जनी का ओ जीवा करेली का ना करेली सास ननद ले तो कोई से तो पटबे ना करेला ही। ई बतावा नैहर में जौन चलते चला दिले बस ससुरा में चलावेला ना मिली त कहां से झगड़ा लड़ाई ना हो की एके चलते हुआ से भागल बड़ी जिगावा हुआ ओ जीवा रहेली 4 दिन त ए जीवा रहेली 10 दिन।
समझ ना लो। दीदी जी रउआ बर्दाश्त के लिए बनी कपार पे चढ़ैले बनी तब ना आके चढ़ल बाड़ी या कुछ बोल देता रही लेकिन हमरा बस के नहीं खे दीदी जी। हम देखी हम ये पे आवाज उठाई बोलबो करब अपन घर द्वार छोड़ के हम जाइम ना भाई बाप के बोला के पंचायती करवाई में सब समाज में पूछम के मने कहाँ तक से ठीक बटे अपन पेट काटी हम कतना कोई पेट काटी जी। हाँ, ई रात के कनिया। रोज हम नीमन चिकन बना बना खाता है तो कोई बोला था हमरा के कि ना रोज नीमन चिकन ना खाई जाला। ये हमरा के बताई एक नीमन खानो नहीं खी देता पेट भर देते नहीं कि हमार मरो देखत नहीं कैसे टीबिया लेका भइल जाता हम क्वेश्चन भइल जाता नहीं देखत नहीं नु। हम कनिया तू ठीक कहत लू लेकिन का करबू। अरे सब तो गलती सास न आ ससुर पर बा हमनी के। दीदी जी हम जाता नहीं चुपचाप से आटा ये बना के कनिया। खाइब हम नहीं खी जाना हमरा भूख लागल बटे कम से कम रोटिया में तेल नीमक पोत के हम खा लेब लेकिन हम ऐसे हमरा से भूख उख ना बर्दाश्त होला ये कने जन्नी तू बतावा अगर देख लिहन तो समझ झोटा धा के कबार दिहन हो। उनका देखला के ना झोटा दे लेका हमरा थी के हमार देखा झोटा दे तो उनको लोग के ध लेब इहो जान जाई चुप चुप ना कनिया। कैसे कहता नहीं रउआ बर्दाश्त के लिए बनी क करई हमारा बस के नहीं के बर्दाश्त कइल हम जाता नहीं अभी देखी ना कैसे बना के खाता नहीं। हाँ वो हम नु बर्दाश्त कइले बानी ना नु तेरे कनिया ना नु बर्दाश्त करी। एक दिन ना भइल 2 दिन ना भइल 10 दिन ना भइल जब से आइल बिया कनिया तब से ओकर पेट पे आफते एकदम भइल बटुए ठीक करती है चल कनिया तोर पीछे पीछे हमहू साथे ही बानी। अरे टिकराबो केने बस रे टिकराबो त निकाल त बाहरी तोर हिम्मत कैसे भइल पैकेट के आटा फाड़ के तोर रोटी बना के खाए के केने बे तोर मेहरा रे क्या केने बे तोर मेहरा रू मैं ओकर कैसे हिम्मत हो गेल के पैकेट के आटा फाड़ के रोटी बना के भछ लेला से का खाओ महिला खाओ काहे न खाओ जन देते तो नहीं खाए के एकदम परेशान हो गए हमनी के कितना तू बोलता रे जबान संभाल के बात कर तू जबान संभाल के अपन बात कर समझ ले बहन लो बाबा संभाल के अपन बात कर बाबा बाबा पहले बड़े तही घर की में बेटी बड़े देख ना अच्छा सब होली के मुंह में जबान गुल कर रे काहे न जवान रही हमनी के धन हमनी के घर हाँ। आते आके शासन चलावत रे इहे बेटी हरीस खैला खैला बनी करे दे दुहावत रे रुपया बचावत नहीं तो शासन चलावत तनी को बुझाता हमनी को से 2 रुपया के काम नहीं काहे नहीं करता? हमनी के 2 रुपया काम अपन रुपया 2 नु तू अपने के ही जाके बोटर हो जा अपना सास के ससुर के ढेर मत बोल कहल तनी मारा बे करे तोर देख का पता है के घर अरे ले आओ का घर ले बड़ू हो बड़ी तरह देखत नहीं कहा जी करे का सिखा पढ़ा दिल बस का पढ़ा देले बनी बोली ना का सिखा तोर हिम्मत कैसे भइल पैकेट के आटा खा के बोल कैसे हिम्मत भइल डकेलम तो जानता नहीं कि नहीं जाना था का जानता हो तक देव अभी मने अति काले बड़ू तारा भतार के कमी नहीं खाता नहीं कि अपन भतार कमी नहीं खाता रखे ला बढ़िया हां ठीक कर तो कनी ये समझ मुंह में जबान कैसे कहा हाय धर हाय बट्टी तो हटाओ मैं तो बट्टी हटाओ तनी हटाओ मैंने मार बुझावे के मार बुझा हां उहे कामे बउए हाय से के मार बुझा आ मारते त लते ओसन बता लत ओसन खिलवाड़ी तब न भौ जाई के मुंह तार बोली सुत उ आय न त हसन तू ही बेटी तोहनी के लिखल बा अब गति तोहनी के लिखल बा हमनी के गति लिखल त मिल गति रहे हमने की गति लिखल भाई बा मोटकियो के मुंह में जबान गुले दादा जबान काहे नहीं है जबान मोटा की ठीक करती मोटा के है कहता नहीं माने उड़ाल भतर के कमी नहीं खाता नहीं का मोटी कहता नहीं बोली ना कमी नहीं खाता खलवाड़ी तू मार बाबा मम्मी जी के करना बा अब तू सही रहबे ए जले जाई बे तो तोरा के घर से निकाली जा हमनी के को ए जले जाई बे तू निकल भी नहीं निकल बे हां दादा तू निकल भी ना है निकल भी ना रे हाय बोल माने हमार घर में ना हो ना अभी तो घर में के ठीक और मार के मार और मार बहुत बढ़िया तोहनी के गति निकल बा हम शराब के जाता नहीं मगर आज के बाद तोहनी के दुआर पे थुक्का नहीं आई थू कइले बड़ खिलवाड़ी करे दे तू के धइले बड़ हमके आय एक कनिया तू बाड़ू त हमरा के हिम्मत हाथ ना दे दलो ना त हमर त हिम्मते ना रहे ओकरा के बोले के इतना तेज भूख लागल बटे भूख लागल ना त हम कोई के कुछ कर देम जान जाई पहले बिना मैं जान पानी पिला बे हमरा पेशाब में खौफ बना दे रहे हैं आई हां ये बाबू तेरे को घर के इतना दवाई मम्मी जी देखिए कुछ नहीं अब कुछ लांटी में चटके बना देता नहीं कहने यार तू चिंता मत कर ये बात हम कहते नहीं बाबू अरे सुन हम चल 500 रुपया देते हैं जाके मुर्गा लेके आ मुर्गा ना अंडा बिरयानी बनाओ आज अंडा बिरयानी खा जाओ ये करे तेरे बनावे आवेला नो हम बनाई अंडा बिरयानी हां ठीक बा चल बाबा बिहुनी ये दे रे भाग कहने बा अरे
मम्मी जी के मारा तनी मारा तनी मारा तनी मम्मी यार के। मेरी मारी तो लग तो किया है ये चल, चल, चल। भगवान बेटा हुआ है मैं किया तो था आराम से सुता पर सुतलो मुश्किल हो रहे खा खाइलो मुश्किल हो रहे देखो तो आज के बाद बही नहीं जाना देख ना डाली कैसे कैसे देख ना कर डाली जा हाँ। हां देखनी नो ठीक कहनी मरनी तरह ठीक कहनी हां जान जे रो रो के एक बार मार ली अरे का मार देख आओ ना ठनकाओ तारो टन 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 हम ठनकावे लगो तो लगो को किया है